आज लइका मन ल लिए आए ल मोला टाइम होगे संगवारी हो, देखा इमन आगे हवय। जा बैग लेके आ, बैग लेके आ, बैग लेके आ। देखो तो कैसे ड्राइवर ने किया इसका उधर टिफिन को देखो। पूरा बर्तन साफ करने से। प्योर, प्योर मैजिक। ब्रेक ले लेते हैं ना, सब वीडियो ठीक है। नहीं, वो स्कूल के लिए कैसे जेब लगाएगा? ये डार्क फैंटेसी के संग ये फ्री। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हव आप सब? आशा करत हव आप सब एकदम स्वस्थ मस्त होहा। हमन भी मस्त हन। आप मन देख सकत हव, मैं तमिलनाडु में हूँ, ये तमिलनाडु घर है। तो वहाँ से मायके से आए के बाद एहर पहला व्लॉग है मोर तमिलनाडु के। तो अभी मैं ह लइका मन ला लिए गए रहे हूँ बस स्टॉप। आप मन देखे हा ना, उमन ला अभी लेके आए हूँ मैं ह। अउ आज बारिश होत रहिस हवय, मैं आप मन एक हफ्ता के बाद, काबर के उहाँ ले आए हन त सर्दी, खांसी, बुखार, तबीयत खराब हो गे रहिस, मौसम चेंज हो रहिस ना, ई वजह से। काबर यहाँ गर्मी पड़थे अउ हमन गए रहेन एकदम ठंड के समय रहिस हे, हमन गए हन त बहुत ज़्यादा ठंड बढ़े रहिस ओही समय, त ठंड लग गे रहिस हे। आरू ला भी सर्दी बुखार रहिस हे अउ महू ला भी रहिस हे। त ये दे, आज मैं व्लॉग ला अपन बनात हव संगवारी हो, एक हफ्ता बाद। त का का लाए हव मैं अपन मइके ले, ते मन ला आप मन ला जरूर दिखाहूँ। त मोर व्लॉग में कंटिन्यू बने रहो, ठीक है? त संगवारी हो, चला दिखात हव मैं का का लाए हव अपन मइके ले तेला। सामान ये दे सब ला रखे हव, अउ सामान मन खुल गे हे, अउ मन यूज हो गे हे, काबर के एक हफ्ता हो गे हे संगवारी हो, त एक हफ्ता ले थोड़ी माढ़े रही, है ना? त ये दे एमा पूरा भरे हवय सामान। ए ह बड़ी ए, एहू हरे बड़ी, दोनों ह बड़ी ए। अउ एक आए, रुक देखत हूँ मैं। अच्छा, ये है ना, वो चीज ए, का कहिथे, सर्दी वर्दी के वो आयुर्वेदिक दवाई उहाँ ले लाए रहिस हे अम्मा हवा, अमरनाथ दुकान ले लाए हे हमर बर। अउ बाकी ये दे सामान, हाँ, मसाला रख दे। अउ ये दे घी लाए हव मैं, हाँ, चार डिब्बा हे, एक, दो, तीन, चार, चार डिब्बा हे शुद्ध देसी गाय के घी। मोर लइका मन बहुत खाथे घी संगवारी हो, त मैं घी लेके आए हव उहें ले, काबर इहाँ ओरिजिनल मिलना पॉसिबल नहीं है। अउ ये हरे चावल आटा, नया चावल के चीला बनाथव संगवारी हो। शुरू लाए हव त बिगड़ गे रिहिस, चीला नहीं बनिस हे वा। ओखर बाद दो तीन बार देखे हव बना बना के, फिर अब बन जाथे, मस्त बन जाथे चीला हा। त वो पूरा फुल पन्नी रहिस हे, तेन ओतका बचिस, आधा हो गे संगवारी हो। ए दे आरू स्कूल ले आइस हे अभी, अउ आप मन देखे हो, वह दुकान म खाए ले आइस हे, तेला खाए लागिस, है ना आरू? का ली है बता, चल। एक ठो ये और एक ठो ये। और ये और इसके संग में मिला है ये फ्री का। फ्री में मिला है। कौन सा बिस्किट के संग? बर्बन। Bourbon biscuit. तो मन अभी आइस हे स्कूल से संगवारी हो। आज आरू हा हाउस ड्रेस पहन के गे रिहिस हे और शौर्य हा यूनिफॉर्म में। त का का पढ़ाई होइस? आज मुझे प्रोजेक्ट मिला है। तो आज मैं डिस्टर्ब नहीं करूंगी। हाँ, नहीं करना डिस्टर्ब, है भैया को करने देना पूरा अपना होमवर्क। और A4 seat 10 ठो कम से कम चाहिए। 10 ठो? हाँ। का करबे रे? अरे मैम मंगाई है। ले आबे मेडिकल ले। त संगवारी हो, एक बात बताए तो भूल गए हव आप मन नंग, मोला चीला बनाए ला, चीला बनाए के आइडिया मोला कोन दिस जानथा? केसर दीदी ह दिस हे, ओहू ह व्लॉग बनाथे, केसर सीजी व्लॉग के नाम से। ओही ह बताइस हे, ऐसे ऐसे बनाबे बहिनी कहिके, त मैं ओसने बनाए हव ना, त परफेक्ट बनत हे अब चीला। त thank you केसर दीदी, त मोला चीला बनाए ल सिखोए हच। मम्मा क्या बोलते हैं, मेरा हेल्प कर दो ना होमवर्क करने में। करहूँ ना, रुक ना ता। हाँ, ठीक है। हाँ, जा त A4 seat लेके आबे, जल्दी जा। हाँ। जल्दी आबे ना। हाँ। त संगवारी हो, ओदे लइका मन के फरमाइश स्टार्ट हो गे। अब फरमाइश काय भैया, होमवर्क करवाना तो जरूरी हे, है ना? त मैं जात हूँ, ओमन ला होमवर्क करवाहूँ। अउ अभी तो खाना वाना खाही, ओखर बाद होमवर्क करही। त संगवारी हो, आज के मोर छोटे से वीडियो यहीं तक बनात हूँ मैं हा। त मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर देहा, अच्छा लगही त कमेंट करके बताहा। त अभी के वीडियो आज के हा यहीं तक रहिस संगवारी हो। अब मिलबो एक नया वीडियो के साथ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अपन प्यार दुलार बनाए रखा मोर ऊपर, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करहा संगवारी हो।